काइनात खे समुझण लाइ साइंसी اصولن खे समुझणु इंतिहाई ज़रूरी आहे जीअं जीअं سائنس तरक़ी कंदी पई वञे तीअं तीअं ज़िंदगी में मुख़्तलिफ़ सहुलियतुनि सां गॾु सफ़रु करण जूं सहुलियतूं बि वधंदियूं पियूं वञनि जंहिं जे करे सफ़र जे मुदे में घटिताई ईंदी पई साइंस में दिलचस्पी रखंदड़ माण्हुनि खे इहा ख़बर जरूर हूंदी त साइंसदान वॾे अर्से खां मादे खे रोशनी जी सूरत में आणण लाइ कोशां आहिनि जंहिंजा मुख्य सबब हज़ारे सालनि वारे सफ़र खे घटाए कलाकनि ऐं मिंटनि में तय करणा आहिनि जेकॾहिं ईअं थी वञे थो त काइनात जो चकर हणण लाइ हिकु ॾींहुं वॾो हूंदो ऐं हिक सितारे खां ॿिए सितारे ताईं पहचण लाइ रुॻो सेकंडनि जी ई ज़रूरत पवंदी इहा बि सभु कंहिंखे ख़बर हूंदी त आइन्स्टाइन जी ॾिनल

सफ़र वारी सुवारी रॉकेट वग़ैरह जे पुठे मुफ़ासिले खे वधाए डिघो कजे ऐं जंहिं पासे सफ़रु करणो आहे उन मुफ़ासिले खे सोढ़ो कजे त सवलाईअ सां रोशनीअ जी रफ़्तार खां वधीक तेज़ीअ सां सफ़रु करे सघिजे थो